काले बुफीस तनी बोला मिस तोके पोल्हा के मना गइल बागिस आज ले हम तोहरा के हम कीन 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे काले बुफीस तनी बोला मिस तोके पोल्हा के मना गइल बागिस आज ले हम तोहरा के हम कीन 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे। लॉलीपॉप खियवनी तोहा के चॉकलेट चटवानी सोना हमर मोना कही तोहा के मनवानी लॉलीपॉप खियवनी तोहा के चॉकलेट चटवानी सोना हमर मोना कही काता ना मनवानी कितना खरीदनी रलगुल के नथिया बाकी तू मान लू आज लेना बतिया कितना खरीदनी रलगुल के नथिया बाकी तू मान लू आज लेना बतिया किन्नी 100 से ज्यादा साड़ी पीन 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे। ढेर कैनी गलती सुना अब नहीं करे हरियर खेत तोहर आज बुची चरे ढेर कैनी गलती सुना अब नहीं करे हरियर खेत बुची आज तोहर चरे आज भी जाइम तोहर बतासा तोके पियाई मोहब्बत के रासा आज भी जाइम तोहर बतासा तोके पियाई मोहब्बत के रासा डेट फेल कैले बाड़ू कई दिन 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे। बाबुआ बिकी के जानी बुरबक बुची बूझा कौन जात हई हम स्नेही जी से पूछा बाबुआ बिकी के बुची बुरबक जानी बूझा कौन जात हई हम स्नेही जी से पूछा केहू के डर गोरी अब ना डराइब भरल गदबेरा में तोहके रोआइब केहू के डर गोरी अब ना डराइब भरल गदबेरा में तोहके रोआइब आज मजा ले हम गिन 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे पिंकी जरूर मिली हाँ 3:30 बजे काले बुफीस तनी बोला मिस तोके पोल्हा के मना गइल बागिस आज ले हम तोहरा के हम कीन
3:30 बजे पिंकी जरूर मिली हो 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 3:30 बजे।